सेन मार जय सेवालाल, म छू मदन राठोड, तम देख रे छो मदन studio YouTube channel. मार channel first time आयो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद। देर नी रे। हाँ। लट्टा चमका तो। कत गियो लट्टा जाय बोर्ड गियो। डर गया बाल आचे भले। हाँ? जरा बेटी की जरा बेसारा कोनी, आज एकाएकी कुण रगो तू? ओ, आज केना डगर की रो? हाँ, आता वो आदड़ी मालम छू ना, अबे इधर करना की चा, जरा ऊपर चढ़ी चा, अब हेट उतार तुझे मालम छू। हाँ, या ये काय को ये साकी तीन पता नी कांदार पान होत करन कुछ सा। कांदार पान। हाँ, बराबर। हाँ, हाँ, नी तो कळीर झाड वचू। कोनी कळीर झाड? या। कळीर झाड, कळीर झाड। हाँ। हाँ, ठीक छे, देरे सारू। हाँ, ठीक छे, लाड ठीक छे, मार नहीं काय छे। देरे सारू, बोल सेवालाल महाराज की। बोल आदिशक्ति महाराज की। मारो पहलो पहलो प्यार। वाह, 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 वाह। हाँ, धणी कुड़का मळोच कस बा। हाँ, हाँ। कत गियो? कुड़कान का की देवी? वो नाचतो आरो का वा कोई धुजू नाचरी छे। ए, बाई लोक ये देख गोविंद। हाँ। बाई लोक कुण नाचत, कतरा मस्त नाचत। हेटे दिले जान ऊपर करत के सत्यानाश होस काय आचो करत। ए, पण ये बाई होच नी, ये कुण नाचरी छे? हिंदू डान्स अलग दिखा रहो। काय लुंगी डान्स? हाँ। काय धोती डान्स? हाँ? बायो है ना, देख गोविंद, हाँ। जन्नारी बाई अति भारी नाचती ती, है करता नहीं, जितना करता। हाँ। है नाचती ती वो। अबेरी कुण नाचरी? हाँ। अरे जुगनी, जुगनी। हाँ, हाँ, जुगनी, जुगनी कर रही। हाँ, है कर रही। हाँ। पण ये काई जुगनी, जुगनी कर रही छो, काई व्यायाम नाचो छो, है नाचो छो। काई ये, तू भी, तू का बेस की छे? ए, बच्ची। से, डर गई रे। ये हाँ? डर गई बापड़ी बिचारी, काई रे? गुंडी घाल ली। ए, तू भी डर जा भाई, काई मत कर। हाँ? हाँ। ताती काई काम छे भाई? हाँ? हाँ, जतन करनू नी रे, काई तो एरस करे मा। से बड़ा क्या का? हाँ, वाह, वाह। काई करे, का कोण? वॉचमॅन आरे छे, कारे का करे का? ए, मातो मत पकड़ता, धणी हो मरे का, जिंदा तो से। बाई मनक्या कुण रेणो गोविंद? हाँ? हाँ? देख, बाई मनक्या हाय रेणो नी। धणीन देव, पति देव, ए, हाँ। या ताबो। बाई मनक्या रेणो हाय, पति देव करन। हाँ, आजी काय करते? हाँ। बाई काय करी था? ए, ई बाई I कोनी जनाती माटी आया था, करी थी। बराबर छे। आजी काय करते? ज्ञान छे नी कुतरा गली गली हिंडोरा। वेंडो वेगो काई रा। हाँ? उदो उभिया वेंडो वेगो देखा। बाई का। ए, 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 भिया, पुष्पराज झुकेगा नहीं साला। ए, सबसे पंगा ले बच्चे। हाँ, हाँ। ये मल्लू चव्हाण से कभी भी पंगा मत ले कच। हाँ। येन कच मल्लू चव्हाण। हाँ। एक लागो, म खोरक्या गोविंदा ती बोल्या एक लागो, एक लागो, माती जती बोलू तो वीरेंद्र बोलू एक लागो। हम वीरेंद्र ती भी बोलतो, शेती बनवण्याचा। ताती पहिला भळरेचा काय अबे? हा, वो भळते आपण एक जाग। हा। वो तुम पर भळको तो आज भळीची तू कत गियो? हा। बला नी रे, देखा होत काय? ए, डुम्बी। डुम्बी? तू काय कुत्री, वो गोदरो छोड़ गली, गली, गली हिंडे देखू। हा, ए, गोविंद साहेब। देखू। एक कुत्री लार कतरा कुत्रा रत रे हो? हा, पाच नी तो छो हिंडे छो। एकरी लार करा? हा। देख नी रे, व्हॅल्यू छे जो मनक्या छे, ए बाई। माती मोड छे नी तू, माती हेट छे। कदी मोड तार बुद्धि गोड हेट। हा? हा? सामान्य गोविंद, हा। अगर बाई पतिव्रता रही, तो मन देव कन धोकणो, पति देव करता। ए, तोन धोके नी, ए, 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 ओजराले, ए, फेफराले। नाचली तू ब्यायोड़ी देखो। हा। ई टांग यू my घालच, उ काय सोंटी घमली ना हमार तांडे। You, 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 नाच। अरे, अरे, ए, नाच तो सीखो रे। ई काय करच? नू करी। हा। पगडी भररीची। हा। काय केली बलारीची। ओ साहब, ओ साहब। हा। जना भजन कथा है, सांभळ कोई। करतानी तार भाषण लारती। वेगो बी आयन तो नाच कराने जाऊं छु, मत। हा, ए, काय छोरा वेंडो वेगो छी, गल्ली गल्ली फररो छी। वात सवालेन जवाब चाहूं। बराबर छे। वात सवालेन जवाब चाहूं। हा। ना भजन कथा। ए, बोल सेवालाल महाराज की। तो खाली तो क्यों रचे? ए, गोविंद, तू पसंद कीदे का ना, वो पसंद करी दो तमे। ये स्वरूप है ना? हा। ई बोचकाळी। हे सांभळ गोविंद। हा। आपण भियाना बेटे वात बराबर। सवाल एन काई कछ, ए वेंडो वेगोची छोरा गली गली हिंडरोची कछ। तार कालम हिंडरे। हा। हा, वर कालम आई कत हिंडरे तो सवाल केवढ रे? ए। हा कोनी काई कछ, ई पतिव्रता बाई मारे टांगे हेठ। ए, ई काई वो? दोई। उलटा छे रो रे। दोई केन बी। ए धासणीन काई कळी वात। हा, ई वात कच्चा। ए, गप रो रे, असो काई कर रे तम? तम तो आभाले ठीक येते नी रे। हा। काय आहे बा, तम काय सेवालाल भरावं काय रे? इथं नाही मन सेवालाल फक्त काय बेकार आहे सांगायचे। ये लू छोड मेलो। है? हा। काय को देख नी, तांडरी कालामाई कोण, हा? भगवान विष्णु वेंडो तो, तू छोड देन का धांटी हे वेंडी? हा। कळो कोनी तोन? अरे। ही पतिव्रता बाई मारे टांगे हेट, धासणी तोन काई कळी वात होत धासणी? घणी हरदाय कोनी? हा? हे बोडकी। अरे देख गोविंद, हा। अगर ही बसेम बेसी तोई, हा। धासणी कछ। अगर ही चालन आई तोई, धासणी कय। अरे हाई, हाई चालन डिलो डिलो आतोई बी। धासणी कय। माटीन कच काई एक बात धासणो। काय धासणो कच समजू ना? माटीन के नाही कच काई सावळो बी आतम धासणो। बाईन का कच धासणी के ताणी ना। ए कत जाना बोली छोरी ये भजना। आपण काही सवाल घाल घेते कोणी? हा। छोटी दाढी मुछी आवगी देख रे। दाढी मुछी आवगी चा? मन दिखे क्यों नहीं ना? हा? ए गोविंद, हा। ये एकेती एक आंग आंग पसंत करले रे चा। या, तार पहिला चा चुमज नाती वर बी डिग्री आहे। केर मार। ए, देख गोविंद, हा। अबे काय केरी चा तार मुच्छे छेई केरी तू। केर मार। तार। ए, हा। केवढी देखरी छी? एवढी देख। चेन बलारिस गो बाबा। ए, ए, तेरा हीरो इधर है, तेरा ध्यान इधर रखा। हाँ। हीरो अच्छा तारा। तेरा तो ध्यान किधर है, तेरा हीरो इधर है। हा। ध्यान कत मेल मेली छे। काय मजा हसू दे कोडी। बरं। आपण ताने कमली पुपी। हा। कमली। ए, वो कमली पुपी तो घर पीव रे। वो तरीके दिगारे मने सुनाऊ यार, स्माइल देख तू। हा, जना भगवान येंडी, हा। हाई कोनी है, पण हाव हम तो माटीन माटी मानी ते जना भगवान शेषाशायी नागे पर सुतेरो तो कुण? भगवान विष्णु सुतेरो तो ओंदाड़ भृगु मुनि जातानी ना, आज की म आयो छु, पण मन आज की मान सन्मान दिनो कोनी। मान सन्मान दिनो कोनी करन, हा। ओंदाड़ की भगवान जातानी विष्णु छाती ऊपर टांग मेलना कछ, जना तोन का ज्ञानेंद्र येती। हा। हा? कळी कोनी? पण येन का कळी का भाई का धासी कमन? अरे गली गली इंदरो। ए, ओन काय यारो का एक परबा, आज नाती कुतरा, कुतरा। हा। काय कुतरा ले हिंडो सोनी लार लार। हा? ए, तारो भी काय किरकिरीत रे भगवान। ए, कुणसे तांडेर छोरी, काय याचा दिसर भारी, जान मारो कागी रे, साडी माईन आगी मारी। कुणसे तांडेर छोरी, काय याचा दिसर भारी, ए जान मारो कागी रे। काय, सलमान खान ना दोई मोदी दोई भल रे का तो? वो मार ब्यान उदा परली करावू छो। हा, ये ना। हा? हा, ये ना। अच्छा तो ओन कर ले जरा जाड, ठीक छे? हा। ये येन म कर लू छे। ये नचकावणी। नचकावणी छकू। हा। होटे ना? होटे ना लगाड लाली। काने ना सोबत बाली। जान मारो खाली रे। गोविंद। हा। आपण काय के, अब की दो होळी उगादी। हा। बात बराबर छे। तू बाई मनक्या छी नी, बाई मनक्या तो होळी उगादी बाई छी नी। हा। केवढं तू पटपट? ए, वेंडी। डायरेक्ट मारे तो लाइन पकड़ो तो। हा, हा, लाइन। हा, तोर मा काई पूछगो तो, तारो 10 अवतार छ, वो 10 अवतार केरे घरे माई तू जन्म लेरी छी, को तो मतून। हा। तू का की कोनी? हाव। आय नी तोन भजन। हा। केवढं नी? ना कच्छा, हमारे गोरूरो इतिहास मोटो रे, ए कुणा ओरा खोरा दीदो। मारे गोरूरो इतिहास मोटो रे, कुण ओन खोळन दीटो कछ। अगर वो भजन पहिला तिले मला तो वीरेंद्र। हा? हा, दहा गावडीन भूत कु लागो। हा, कोनी काय वीरेंद्र? गावडी के लक्ष्मी ती गोरमाटी के। अरे, गोरमाटी के ती हाव गावडी। तो पहिला आपण गोरमाटी री छनी रे गावडी। गोरमाटी के लक्ष्मी। जना लक्ष्मी गावडी रे माई उंदाड की, लक्ष्मी आमेली ती घरेर माई, गोरमाटी रे माई घरेर माई लक्ष्मी आवगी छ जना उंदाड की। गावडी सतारी ती जना भगवान अबे काई करू केतानी ना बामणे कन जातानी पोती कडान देखरो छ, पोती कडान देखरो तो बामण केरो छ, लबाड येरो छ। लबाड येतानी केरो छ, तमार घरे माई राक्षसी डिगायत रे वेंडे क लागो, तम गावडीन हाई कु तम भूत लागे चो करन के करन, उंदाड बामण लबाड कोरो छ, लबाड। धन चले गे अभी तो। एक लागो पेन भजन गुण। जना उंदाड की गावडीन भूत लाग मेलो, हा जना बामण कछ, आज भूत लागोच केना उंदाड काई करू केतानी अबे, अब भूत लागोच कु। भूत बामण लक्ष्मी लेलो। लक्ष्मी लेलो, पण लारे ती लतनी वीरेंद्र बच कत लेरो छ। जना उंदाड की अबे काई करू तानी भूत लागोच गावडीन केना बामण केना को भूत पण लक्ष्मी रनी रे गावडी कन। पण भूत लागोच केतानी बामण लबाड करना को, उंदाड की अबे काई करू हाई तो भूत जायनी केतानी ना, जंगलेरे माईती गावडी घरे लारो उंदाड, उंदाड की अगजड अगजड बगजड केतानी उंदाड की अंगार लेतानी की ना, ई भूत जाव हे वेंडो। या नाडी ना ज्ञान, या ये नी रे। ए कुतारी ना भजना सोभेनी। आपण पट्ट पट्ट केवढं वीरेंद्र, रोळका मारत रे वत्ता जा। हे तार नाम। हे भजन पट्ट पट्ट केवढं आपण कुके माता आहे, कोडेन दोड। हा। कोडेन दोड चला आपण। काई करणो? रोळनी मारणो आंगले जाणो भजन। जना भगवान मन लबाड पडगो कना, उंदाड की गावडीन अगजड भगजड केतानी नवे कुकर नुकतानी उंदाड की अंगार लेतानी आवच। जना अगजड भगजड काई मळगा आपण गोरमाटी मात्र हे वेंडे। त्रक माला। एक लागो, पेन भजन म्हणून लागो। हाईन टकाळा तो, हाईन पेन टकाळा। हाई पंप मारी छो। काय कर रही छा? हा। पंप। माटी रो पाणी, पाणी रो दे मुंडो साई। हा? उंदरो निकळ रो का? अन अजी कछा, एक लागो माटी मोटो छे, नानक्या छी कत। ई बाई I कनाती माटी आयो, जुनाती केरी बा। हा, ई डूब, ई काई ऊपर डूबी। ये दोईच केरीस। अगर माटी कत गो ये, बाई I ना माटी कत गो ये, भाई, ई तो हिसाब करनो रे आपण। पण बाई केरीच म आई छू कतानी, ना माटी काई घंटा आला होतो को। ए, माटीरो का मुठी बांध मेली छे। हा? ए, ओढणी ओढ। ओढणी। ए, बोचकाळी। जना भजन कछा, जना उंदाड़की अबे काई करू केतानी भगवान। अनंत युगेर घरता बराबर, अनंत युगेर आयुष्य कूछ, पण आयुष्य कदी आरी छ, आयुष्य। अन बोला लाईनेती भजन। तार सवालेन जवाब म के देरो छू, पण मार सवालेन जवाब तू का केरी, का केरो? ए, तार 10 अवतार छ। केरे घरे माई तू जन्म लीधी छे, वेंडी? भजन केरी छी, मार आठ अवतार छ करन केरी छी, आठ स्वरूप मारेती करन केरी छी, आठ स्वरूप तार का वेंडी, म तोन पहिलाच केगो। तू आंग आजो, केरे घरेम जन्म लेतानी माती वाया करे छी रे। ए वीरेंद्र भिया। हा। कानेम देख गुजरा हाल मेली जो कोणो। म पहिला गाडी। हा, चालेल। अगर भजन बोलो, अबे म काई सवाल घालो, तू भजन बोलो। है ना, भगवान विचार करे छे, अबे काई करू केतानी कसे वेळे तरीकाती, कसी तरी मन बगाई आई ए बाई केरो छे। आहा। एक बगार माई, एक चुटकी मारो छे, एक चुटकी। एक चुटकी मारो ना तू कत करनी। हा। तारो काई काम छ कनी। ये लबाड़ी खाली मत केरो तू, खाली भजन मत बोले जाओ रे। आहा। हे सिकी साकी वात मन पटेनी रे, ये छोरीती छोरा हटेनी रे। माटी मोट छ करन केरी की माटी मोट छे, तू मन का पूछेन गी? मन का पूछेन गी? जना एक चुटकी मारो तू, एक चुटकीरो 360 चुटकी मारो तू, 360 चुटकीरो एक घटका बनाय छू, एक घटकारो आठ घटका बनाय छू, आठ घटकारो एक प्रहार बनाय छू, एक प्रहारेरो असे आठ प्रहार बनाय छू, आठ प्रहारेरो असे रातन आणि दियेन म घडरो छू ना, तारो काई काम छ कमन? रातनी दियेन म घडना को, तो तू कत नाचरी छी बाई कनी? कता वेती छोरी खंडार घाटे मा। असे रातन दिये घडो, रातन दिये बणाते बराबर। उंदाड़की 30 दाड़ो एक मास कीदो, तो एक मास कतो एक मीना दिनो छ। 30 दाड़ो एक मीना कीदो, एक मीनारो 12 मीना कीदो, 12 मीनारो असो एक वरस कीदो छ, असे एक वर्षेरो 10 वरस कीदो, 10 वर्षेरो 100 वरस कीदो, 100 वर्षेरो असे 1000 वरस कीदो छ, 1000 वर्षेरो 14 कोटी अनंत युग घडरो छु, ए छोरी केरो छु। ना तारो काई काम छ बा? कनी मन? मन का पूछेन गे, नालायक छी तू। मन का पूछनो? आ छोरी पूछी रे शिवा देवेना। करन केरी छी, पण मन का पूछरी छी कने मन? ई सवाल छ मा। मन का पूछे, जना शरम आय कोनी काई हे तो? मन पूछे। देव कलागो मन एक मंत्र शिका दन। हाँ। कलागो मन 18 युग के दन। कलागो तू आयुष को घड़ो कर। जना शरम आय कोनी तार मुंडे? हाँ, जरे सारू, हाँ, के में गिने? हाँ, ठीक छे, हमारो भी। अबे म केगो छू, ये माई 10 अवतार तार छ बाई, 10 अवतार केवणो, आंगेरो भजन तू लेवणो, आंग केर केर घरे माई अवतार लीधी छी, केरे कुळे माई तू जन्म लीधी छी, तोर मा आधी वाटे पर धडकार फेक्या। हाव कोनी काई? धडकार फेक्या छू, उठन विषय करतानी केरे घरेर माई तू जन्मेन आय छी, वो अवतार मन को, वो अवतार। बदरा कछा, हे नीलकंठी, कतराक समझाऊं बेशर्मे। गोविंद, अगर लीधे भजन करतो तत्वे माई जाऊन, आधारे पर भजन जाओ तो मन भजन कळत। हाव कोनी काई बी? हाँ, वाटे पर भजन बोले रो। हाई कोनी काई? हाँ। ये नीलकंठी कतराक समझावे बेशर्मी। रात सारी डरगी नी रे। हाँ, हाँ। रात सारी डरगी, पण ये 10 अवतार कना केवाळ छ बाजी? अच्छा, अच्छा। कना? अब कतनी? ये नीलकंठी, बोली बाली बोले ती बेशर्मी। हमारो हार्दिक पांड्या डिग्री आयो छ। हाँ, तो केते ना। का करें कोन मालूम है जारी टेम। बराबर पॉइंट। हाँ, कोनी? हाँ, बराबर छ। हाँ, कोनी काई कच? हाँ, बोल सेवालाल महाराज।